धन्य धन्य प्रभुजी तार माया धन्य। करताय वो भगवंतेर माया कळेनी। आज ये जगे पर्या महामारी आई छ आणि ये महामारीर दुःख कटाय करता वो भगवंतेन वंदन करू लाग छ। करताणी जो ये भजनेरो नाम छ, चिनेती आई कोरोना बीमारी, हो, मनख्यान मुंडो बांधेरी। करताणी हमारो गायवाळो मंडळ, म गायवाळो राहुल महाराज, बेलोरा जालना, मंठा तालुका जि जालना, आते रहिवासी आणि मारो मंडळ छ लिंबा राठोड, रेवाळ गारखेड तांडा, और साथोसाथ हमें साथ देवाळ अंकुश महाराज, रेवाळ कोरवाडी तांडा, और साथोसाथ हमारो झांझ वजान साथ देवाळो बाळू राठोड, रेवाळ देफळ, और साथोसाथ हमारो तबला वाद्यकर विलास राठोड, रेवाळ गारखेड तांडा, वो सुद्धा हमारे साथेरे माई छ। ये महामारीती जागेर छ आणि हाई जागेर वेळ छ। हो, खरोखर जागेर वेळ छ। मनख्या जर निंदेरे माई सुतोरो, तो ये विषय आज कोई बीमारी हाई छ बेकार, आणि ये बीमारीरो दुःख कती शोध सुद्धा लागो कोनी छ। करताय केर छ, जागो, जागो। जागो, जागो, निंदेती जाग जाओ, खरोखर जागेर वेळ छ। करताय जो अबे ताणी कोनी जागो, ओरो सपनो अधुरो रेगो। हो। मनक्या ढेंगी माई जावछ, मन काई याळो छ। हो। कोरोना ये जगेरे माई आसो कोई छ, करताय मनक्या ढेंगीरे माई चले जावछ। कशेरो कोरोना न कशेरो काई केदस। पण हाई जागेर वेळ छ, एकमेकेरे साथेरे माई न जाणू, एकमेकेरे सोबते माई न फेरणू। करताणी ईज कोनी केर छ। जागो, जागो। निंद छ रे काळेर भेन, काई केरो लिदी पराण। हो। ये महामारीती काहीक लोक मरगे, येर विचार छेनी हो। हाई बीमारी याडी आणि भेनेरो सुद्धा मलाजो कोनी रखाडरी छ। आसो महामारी ये जगेरे माई छ, करता ईज कोनी केर छ। जागो, जागो। जो ये महामारी माई जागो छ, खरोखर ओरो जीवन उद्धार वेगो। करताणी एकमेकेर साथेरे माई जाऊन, ईज कोनी केर छ, असो जीवनेर उद्धार याळो छ। तो आपण ये 20 तारीखे ताई जर घरेम बेसन रे, मोदी सरकार 3 महिना ताई घरेम बसारेर को छ। आणि ओर आज्ञार पालन जर किदे, तो जरूर जीवनेर उद्धार वेवाळो छ। नी तो काही खरो छेचा, किडी नाही लोक मररेस, ये विचार छेचा। ईज कोनी केर छ, हरी राहुलानी। हरी राहुल निंदेती जागे, सेवा चरणे लागे। भगवंत तारोज आधार छ, आब कशीरी आधार छेचा। याडी बापेरो आणि भाई भेनेरो सुद्धा नातो कोनी रखाडी आज बीमारी ये जगेरे माई आई छ। करताई हाई बीमारी केरी मल्हाजो कोनी रखाडी। करताई केर छ। चीनेती आई हाई कोरोना बीमारी रे। किमेती आई हाई कोरोना बीमारी रे, मनख्यान मुंडो बांधेरी। चीनेती आई हाई कोरोना बीमारी रे, मनख्यान मुंडो बांधेरी। पहले कोई मुंडो बांधते ते मनख्या? हाँ। कोनी बांधते ते। पहले तो काई बाई बापड़ी मुंडो बांध। हाँ। आब ई बीमारी आज सब बारीक बारीक छिचापरेन सुद्धा बांधेन लगा दिनी। हाँ। आज कोरोना बीमारी ये जगेरे माई मुंडो बांधेन लगा दी छ। करतानी चीनेती आई हाई कोरोना बीमारी रे, मनख्यान मुंडो खासी न छीके सर्दी भारी, वोती बीमारी फैल री छ सारी। हो, ये बीमारी ते असो लक्षण छ, खासी, छीक, सर्दी, ये जरा कुणसी मनख्यान जर दिखाई, येती सावध रेणु, वोती घरमा रेणु, और कन्ह न जाणो। हो, जर ओन असे लक्षण दिखाए, कन्हेरे दवाखाने माई फोन करतानी ताबड़तोब कलाणु, असो हाई संदेश देणो। करता ईज कोनी केर छ, वोती बीमारी फैल री छ सारी। हो, आज बीमारी फैल री, पछ गोदड़ीम सुते जेन नींद कोनी आरी रे, मनख्यान मुंडो बांधेरी। जे घरे माई जपरे ओन सुद्धा नींद कोनी आरी। आंख चालन काई भी है, काई नी भा। हो, इलाज निकळो कोनी ये बीमारी रो। करताई केर छ, चीनेती भाई भेनेरो नातो तोडाई। 1 मीटरेती सेन बोलेन लगाई। आज बीमारी छ। 1 मीटरे परती मनख्या कन जान बोलतो तो, राम राम घालतो तो, आब दुरेतीच 3 फुटे परती राम राम करदस। करतानी, हो, ईज कोनी के घरे घरे मसेन बेसेन लगाई रे, मनख्यान मुंडो बांधेरी। आज बीमारी जगेरे माई आवगी, करतानी याडी बापेरो भाई भेनेरो नातो तोडेन लगा दिनी। ई आज बीमारी छ, करतानी ईज कोनी केर छ। चिनेती आई, आई। मोदी सरकार केरो हात जोडन मत निकळो घरेरे बार। हो, घरेरे बार मत निकळो। करता ईज कोनी केर छ, दिये दनेरी छ तारे जिंदगानी रे, मनख्यान मुंडो बांधेरी। 2 दनेर छ। आसो देशेरो राजा मोदी सरकार सुद्धा केरो छ की घरेर बार मत निकळो, जर जगेर वी हतो। हो, घरेरेज माई बेसो। ईज कोनी केर छ। गामे खेडा लोक। करताई केर छ, गामे खेडार लोक पडे कोना कोना, आणि किमेती आवगो आसो कोरोना। जो लोक समाज, हाई गोर समाज गामो गाम पडे छ आज मुंबई, पुणा, आणि वो सुद्धा केरे छ आसो कोरोना किमेती भरागो भा। आसो कोरोना जगेरे माई आवगो, आणि वो भगवंतेर चिंतन करे छ, हे भगवंत, हाई कोरोना दूर झल्लेजो। करताई ये महामारीती बचताई रे, ईज कोनी केर छ। मोदी सरकार केरो। विनंती केरो छ, हात जोडन केरो। मोदी सरकार गोर गरीबेन केरो जता ताणी ईज कोनी केरो छ, आसो गोर गरीबेन जता ताणी के वर पर मत जाओ कती फरीन। वर पर जर जायो तो जीवनेर अपघात वे जाय। ईज कोनी केरो छ, घर बेठू मळ जाय तमेन सारी रे, मनख्यान मुंडो बांधेरी। सरकार घर बेठू देरो छ, बस आपण असो एक करी चाहे की घरेरे माई रेन चाहे, घरेर बार न जाईन चाहे, करता एकमेकेन हात न देईन चाहे। हो, ये बीमारीती जर बचो रे तो एकच उपाय छ, मुंडेन मास्क लगाताई रखाडो आणि ये बीमारीन दूर दबाव। ईज कोनी केर, ईज केर छ। दास राहुल केरो। दास राहुल केरो, सने समजान मान जाओ गोर भाई, भाई भेन। हीच विनंती छ की हाई बीमारीती दूर रिहो, अशी अपेक्षा बाळताणी मार चालू भजनेन आतच बंद करू छु। जय सेवालाल, जय सेवालाल।